सब मसीही माय बाप भाई बहन मन के यीशु सहाय और जय मसीह। मैं हबील होरो। आज सबत पाठ अध्ययन सभा में जितना कोई सुनैया और देखैया ही, मैं हर एक दिल से रौर मन के प्रभु में स्वागत करो ना। तो आवा, इस घड़ी हमरे इस सभा के प्रार्थना से शुरू करब। प्रार्थना करीला। हे हमार सृजनहार, पालनहार परमेश्वर, तोर दया और आशीष अनुग्रह कर लगिन धन्यवाद करिले प्रभु। आज हमरे के एक बार फिर से तोर वचन के इस सबत पाठ के माध्यम से हमरे अध्ययन करे के जाती अवसर देही से ले धन्यवाद देउला। हमरे के एखन समझ बूझ ज्ञान देबे पवित्र आत्मा, ताकि हमरे तोर नाम के महिमा कर सकब। हे प्रभु, हमरे पापी नादान मानो है कि हमर पाप बुराई गुनाह अनगिनत है, क्षमा कर दे, पवित्र कर जैसन तो पवित्र रहिस। हमारी इस विनती की सुन, उद्धार करते यीशु के नाम से मांगीला, आमीन। तवा इस घड़ी एक बार फिर से प्रभु कर स्तुति और महिमा करे के लगिन हमरे एक गीत गावाब। पवित्र वचन एक दिना नहीं मिली रे, के जोगा मनवा। पवित्र वचन एक दिना नहीं मिली रे, जीव के सुना मनवा। पवित्र वचन जे शोभे जग मिलाथे, जे शोभे सुना मनवा। पवित्र वचन जे शोभे जग मिलाथे, जे शोभे सुना मनवा। पवित्र वचन एक दिना नहीं मिली रे, जीव के सुगाव मनवा। पवित्र वचन एक दिना नहीं मिली रे, जीव के सुना मनवा। पवित्र वचन के सजाए सवार के मन में जो रखबा। पवित्र वचन के सजाए सवार के मन में जो रखबा। पवित्र वचन एक दिना नहीं मिली रे, जीव के जोगा मनवा। पवित्र वचन एक दिना नहीं मिली रे। नखे हमार जीवन में, हमार जीवन के का करे के उके सौंप देना है। अब जब कि स्वर्ग सिंहासन छोड़ के जगत में अलग और अपने आप के शून्य कर दिलक और एक दास का धारण कर दिलक, सेवा करे वाला दास, और अपने आप को एक नम्र बनाए लेलक और ओकर पाछे हमरे पापी मानवा के बचाए लगिन अपन जान के दिलक। क्रूस कट कर मृत्यु बहुत भयानक रहे। इतना तड़प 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 के यीशु मसीह की जान देवे के होला। केकर लगिन? तोर लगिन, मोर लगिन। तोर मोर जान के बचाए खातिर यीशु मसीह क्रूस कट में जान देलक। ई परमेश्वर बाप का आज्ञा करी बन के रहलक। जान देवी तक में वो कभी अपन इच्छा नहीं चललक, परमेश्वर बाप कर आज्ञा करी बन के रहलक। तो आज भी हमरे मन के परमेश्वर कर आज्ञाकारी बने के लगिन, चाहे इस डहर में मृत्यु कर जख्म भी क्यों ना हो, हमरे के विश्वास और भरोसा करके रहे के है। क्योंकि हमरे प्रकाशित वाक्य कर किताब में भी हमरे पविला 2 कर 10 में हमरे यहाँ पविला, प्राण देने तक विश्वास रह कहेला, तब मैं जीवन कर मुकुट तो के देमू। आज प्राण देवे के लगिन के हर कोई रिझेला सहज नखे, लेकिन जब जे व्यक्ति प्रभु में संपूर्ण से भरोसा करेला, उ जिए के मरे कर कोई डर भय नहीं करेला। आज हमरे के अपन जीवन के समर्पण कर देना है, जिस प्राण देने तक हमरे के विश्वासी बन रहे है, तभी हमरे के अनंत जीवन कर भागीदार बन सकीला। और पवित्र आत्मा हमरे के बल देवेला, पवित्र आत्मा हमरे के शांति देवेला और इस जगत में एखन पवित्र आत्मा ही हमार लगिन, तोर लगिन सहायक के रूप में परमेश्वर बाप भेजे। और जब हम ओकरे। भरोसा में रहा बोल तो हमरे निश्चित रूप से का करी, हमरे के सहायता करी। से हमरे के पूर्ण रूप से भरोसा करे के है। तो अब परमेश्वर के जाने से पहले मृत्यु आवेला कहेला। पाठ में कहेला, भला अगर परमेश्वर के जाने से पहले मृत्यु होल तो के हर के जाने खोजी, मृत्यु अभी होले। लेकिन ऐसा बात ना के, परमेश्वर के जाने कर मतलब परमेश्वर के पीछे चले वाला मन के। लेकिन आज बहुत बड़का बलिदान करे के जरूरत है। जैसन यीशु मसीह अपन जान के बलिदान करके हमरे के बचा लेलक, हमरे के कीन ले है। आज हमरे भी आत्मिक तौर से हमरे के शरीर के भी मोरा का है, तब हमरे आत्मिक तौर से जीवित रह सकब। इस दुनिया में जब यीशु मसीह आलक, का लगिन अलग? पापी मन के बचाए लगिन। और पापी मन के बचाए लगिन अलग, ओकर साथ में पापी जगत में एक सेवा के रूप में भी अलग। स्वर्ग में एक राजा सिंहासन, राजा हुई के रहे और उस राज सिंहासन के छोड़ के जगत में अलग। और यहाँ हमारे पविला फिलिपी 2 कर 5 से 9 तक में। जैसा मसीह यीशु का स्वभाव था, वैसा ही तुम्हारा भी स्वभाव हो, जिसने परमेश्वर के स्वरूप में होकर भी परमेश्वर की तुल्य होने को अपने वश में रखने की वस्तु न समझा, वरन अपने आप को ऐसा शून्य कर दिया और दास का स्वरूप धारण किया और मनुष्य की समानता में हो गई और मनुष्य के रूप में प्रकट होकर अपने आप को दीन किया और यहाँ तक आज्ञाकारी रहा कि मृत्यु, मृत्यु, हाँ, क्रूस की मृत्यु भी सह ली। इस कारण परमेश्वर ने उसकी अर्थात महान महान भी किया और उसको वह नाम दिया दिया कि जो सब नामों से श्रेष्ठ है। बहुत धन्यवाद। तो हमारे यहाँ पविल है, यीशु, यहाँ पौलुस लिखेला, जैसन यीशु मसीह कर स्वभाव आहे, तोहरे मन कर भी स्वभाव ऐसने बनो का कहे के कहेला। तो कैसे यीशु मसीह कर स्वभाव हमरे में लाइन सकीला? वचन कहेला, जैसन यीशु मसीह का स्वभाव आहे, उसने भी तोहरे कर स्वभाव बना कहेला। तो इकर लगिन हमरे सबसे पहले का करे के है? अपने जीवन के वही यीशु मसीह के स्वभाव जिकर अनुसरण हमरे करब तो उके ही समर्पण करे के। हमरे तो उकर स्वभाव बने के लगे एक बिंदु भी अच्छा ना की भलाई ना के। हमारे जीवन में, हमारे जीवन के का करे के? उके सौंप देना है। अब जब कि स्वर्ग सिंहासन छोड़ के जगत में अलग और अपने आप के शून्य कर देलक और एक दास का धारण कर देलक, सेवा करे वाला दास, और अपने आप को एक नम्र बना लेलक और ओकर पाछे हमरे पापी मानवा के बचाए लगिन अपन जान के दिलक। क्रूस कट कर मृत्यु बहुत भयानक रहे। इतना तड़प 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 के यीशु मसीह की जान देवे के होला। केकर लगिन? तोर लगिन, मोर लगिन। तोर मोर जान के बचाए खातिर यीशु मसीह क्रूस कट में जान अपने उन अंगों को मार डालो जो पृथ्वी पर है, अर्थात व्यभिचार, अशुद्धता, दुष्कामना, बुरी लालसा और लोभ को, जो मूर्ति पूजा के बराबर है। हाँ, देख तो इतना घिनौना पाप से लेकिन बलिदान करे कहला। अपन ई आंग है के हमर आंग काठू है? आँख, मुंह, नाक, कान और हाथ, गोड़, ये सारे आंग के। लेकिन परमेश्वर कहेला उ आंग के मार डाला कहेला। अगर हियाँ से मार डाला, कट दे बोले तो का होई दशा? आदमी मोरी कि नहीं मोरी? मोर जाए। लेकिन आत्मिक स्वभाव रूपी कहेला। चल जे यीशु मसीह, फिलिपी 2 कर 5 में हमारे पढ़ रही कि का जैसन यीशु मसीह का स्वभाव है, उसने तोहरे स्वभाव भी बना कहेला। तो आज हमरे के स्वभाव के बदले के है, स्वभाव के बदले के है परमेश्वर के लगिन। हमार स्वभाव तो हिसंगा पटंगा, लोभ लालच, व्यभिचार और तरह तरह का पाप से भराला है। ये एक शरीर बन के है और ये शरीर, ये अंग के का करे के है? मार डाले के है। तो कैसे मार डाला? तब परमेश्वर के हाथ में समर्पण करे करते हुए। परमेश्वर के हाथ में समर्पण करब, तभी हमरे परमेश्वर की इच्छा के अनुसार चल सकब। और भी यीशु मसीह कहेला, जे कोई मोर पीछे आवेला, वो अपने आप के इनकार करेला करो का और। क्रूस अपन उठाव का कहेला। क्रूस उठाए कर मतलब दुख के साथ यीशु मसीह कर पाछे चले के वाला मन के दुख भी सहे के पड़ी और प्राण देने तक, जान देने तक हमरे दुख के सहते हुए विश्वास में बन के रहा, तभी हमरे जीवन कर मुकुट मिली। और लेकिन जब हमरे के परमेश्वर जब समस्त मानव जगत में सबके बुलाएला, सब पापी मानवा के आवाज़ देवेला, लेकिन बहुत कम मात्रा परमेश्वर का आवाज़ के सुन पावेना। और हियाँ हमरे देखिला सामुएल, पहला सामुएल कर 3:10 में। तब यहोवा आ खड़ा हुआ और पहले के समान पुकारा, "सामुएल, सामुएल।" सामुएल ने कहा, "कह, क्योंकि तेरा दास सुन रहा है।" हाँ, यहाँ सामुएल एक छोटा बालक है और परमेश्वर उके आवाज़ देते, "हे सामुएल, सामुएल" कह के। कुदले उठेला और एली याजक के पास जाएला, "का मुके बुलाए रहिस?" कह के पूछेला। "तो मैं तो तोके नहीं बोला हूँ, जरूर कोनो सपना देख रही हो, जा जा जा, सुत" कह के भेज देवेला। वही लेके एक बार, दो एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार तक यह लेके बोलाएला और कुदली उठाला। लेकिन अंत में वो जैन जाएला कि ये केवल आदमी नहीं है ना। कितना दुख कर बात होला उ दिना। आज परमेश्वर यह लेके सबके बुलाएला, "हे मोर छुआ, तोहरे कहा हाँ, मोर पासे आवा" कह के बुलाएला। लेकिन आवाज़ उकर कम आदमी ही सुन पावे ना। यहाँ एल सामुएल वो उकर आवाज़ के, परमेश्वर के आवाज़ के सुनलक और जैन पावेला ई परमेश्वर बुलाथे कह के। तो पवित्र आत्मा एखन हमार बीच में आहे, ई हमरे के सब समय अगुवाई करेला। हमरे एक ठो गीत गावेला, "हे प्रभु, तोके मैं याद करो ना, पाप करे के मन जिखन लागेला" के हमरे एक ठो गीत गावेला। सच में शैतान इस दुनिया में और हमें हर एक कोई के पाप के डहर में अगुवाई ले करे ले जाए खोजेला। लेकिन सेहे खान हमरे के एक धीमा आवाज़ के साथ परमेश्वर पवित्र आत्मा हमरे के खटखटाएला, "नहीं, इसन ई गलत है, इसन करे के नखे, इसन सुने के नखे, इसन देखे के भी नखे इस तरह। नहीं तो ओकर परिणाम का हुई, से खूबी बता देला, से खूबी बता देला से।" लेकिन परमेश्वर कर आवाज़ के अगर नज़रअंदाज कर देवीला तो निश्चित रूप से आगे जाए के हमरे बुरा परिस्थिति में फंस जाए सकीला। इसलिए परमेश्वर के आवाज़ के नज़रअंदाज नहीं करे के है। अगर परमेश्वर आवाज़ देते है, उतने हमरे के सावधान हो जाए के है से। लेकिन परमेश्वर के धन्यवाद देवीला कि हमरे के रोज दिना अपन पास से बोलाएला और अपन यह लगिन हमरे का लगिन बोलाएला, हमरे उकर छुआ माने कि हमरे के एक प्रेम से आज्ञाकारी बने के लगिन खोजेला, प्रेम से आज्ञाकारी बना के लगिन खोजेला। इसलिए हमरे उकर ऊपर पूर्ण रूप से भरोसा करके उकर आज्ञा, उकर आदेश, हुकुम के हमरे के पालन करे के जरूरी है। लेकिन कई बार हमरे का होइला, आत्मनिर्भर हो जाइला अपने में स्वयं। हमरे देखिले यहाँ सऊल राजा, हमरे सऊल राजा कर विषय में पविला पहला समूएल कर 10:1 और 10:8 पाद में। यहाँ एक ठो बात यहाँ आहे। तब सामुएल ने एक कुप्पी तेल लेकर उसके सिर पर उंडेला और उसे चूम कर कहा, "क्या इसका कारण यह नहीं कि यहोवा के निज भाग के ऊपर प्रधान होने को तेरा अभिषेक किया है?" 8। अभिषेक किया है और तू मुझसे पहले गिलगाल को जाना और मैं होम बलि और मेल बलि चढ़ाने के लिए तेरे पास आऊँगा। तू 7 दिन तक मेरी बाट जोते रह। से काम के कार्य होला और कारण के कारण से आदमी मन कर दबाव से भी होला और आगे हुआ सीमान बॉर्डर में दुश्मन मन घुस आवा लग हैं और उकर से पहले कि परमेश्वर के दुआ प्रार्थना करब कह के। लेकिन जब ई सऊल राजा उ होम बलि जिके अपने के कार्य नहीं रहे, उ भी करलक और वहाँ भी विनती भी नहीं करलक। ऐसन काम से परमेश्वर उकर काम से अप्रसन्न होलक, खुश नहीं होलक। ओकर बादे उ मन तितर बितर हो गेलै। तो इस तरह से देखा, हमरे भी कई बार इसी तरह काम करीला, अपने में निर्भर करीला। और आदमी मन कर दबाव से हमरे फैसला ले खोजिले। लेकिन ध्यान देव, सदरक मसक आवेदन को तीन व्यक्ति जवान मन जे परमेश्वर का आदमी मन रहे, विश्वासी मन रहे, अपन उस देश दुनिया छोड़ के नबूकदनेस्सर राजा कर गुलाम में होई के वहाँ जब सोना कर मूर्ति के दंडवत करे के बेरा, उमन कोनो प्रकार का दबाव उमन कर ऊपर पड़लक भी, लेकिन कभी उमन परमेश्वर कर अनाज्ञा करे नहीं होला है। वो परमेश्वर के आज्ञाकारी बन के रहला है और उमन के जान देख भी पड़लक, लेकिन परमेश्वर ओहे खन उतिये उमन के बचालक। तो ऐसन परमेश्वर हमरे मानिला, बचाने वाला परमेश्वर। लेकिन सब समय इस तरह नहीं भी बचाई, लेकिन फिर भी उमन जिसन का कहला है, अगर नहीं भी बचाई तो भी हमरे तोर सोना कर मूर्ति के दंडवत नहीं करब। चाहे हमरे मुर भी जाब, आग में जल भी जाब, लेकिन तोर सोना कर मूर्ति के नहीं दंडवत करब कह ठान लेला है। तो इस तरह से परमेश्वर उमन के जिसन कहला है, उसने भी उमन के बचाला। तो कितना महान परमेश्वर के हमार परमेश्वर, बचाइए परमेश्वर के से, लेकिन उकरे ऊपर हमरे के भरोसा करके। भजन संहिता 119 कर 115 कर 11 पद में कहेला भजन संहिता। हे यहोवा के डरवाइयों, यहोवा पर भरोसा रखो, तुम्हारा सहायक और ढाल वही है। हाँ, हमरे के डर कर भय माने के ना के जरूरत परमेश्वर का हे। यहोवा परमेश्वर के डरवई मन, विश्वासी मन, परमेश्वर में भरोसा रखा, ओहे तोहर तोहर लगिन का हुई सहायक है के और ओहे ढाल है के, रक्षा करने वाला ढाल हुई। तो कितना महान परमेश्वर है के हमर लगिन। उसन परमेश्वर के जब हमरे विश्वास के लिए भरोसा कर के जिंदगी बिताब, तो निश्चित रूप से परमेश्वर हमर संग करी और परमेश्वर के संग हमरे चलब से। लेकिन वो साउल के समान दबाव के साथ निर्णय लेके और ये भी कि भविष्य में ओकर का हुई, मैं जिए परमु की मरमु की का हुई, कोनो फैसला वो बीज नहीं ले सकेला। लेकिन परमेश्वर बाप मानवा जाइत के हमरे के दिमाग दे है। परमेश्वर इतना सुंदर अपने स्वरूप में हमरे के बना है से लगे हमरे के दिमाग दे, हमरे सोच विचार कर सकेला, भला बुरा ज्ञान आहे हमरे के पास से। लेकिन हमरे के का करे है? परमेश्वर के बात के सुने के बुझे के है। और जिस तरह से एक बिहन अपन खोता में जब तक रहेला, वो सुरक्षित रहे, लेकिन जब उके फल लाने खाए तो उके मोरे खोएला, निश्चित रूप से मोर के हुई, तभी जाए के अंत में का हुई, वो फल लानी, तब पेड़ बन के, पौधा बन के फल आवी। तो से लिखे से हमरे प्रभु में विश्वास करने वाला मन के आत्मिक तौर से हमरे के शरीर की भी मोरा का है। आत्मिक तौर से हमरे के शरीर की भी मोरा का है, तब हमरे आत्मिक तौर से जीवित रह सकब। इस दुनिया में जब यीशु मसीह आलक, का लगिन अलग? पापी मान के बचाए लगिन। और पापी मान के बचाए लगिन अलग, उनका साथ में पापी जगत में एक सेवा के रूप में भी अलग, स्वर्ग में एक राजा सिंहासन, राजा हुई के रहे और उस राज सिंहासन के छोड़ के जगत में अलग। और यहाँ हमारे पविला फिलिपी 2 कर 5 से 9 तक में। जैसा मसीह यीशु का स्वभाव था, वैसा ही तुम्हारा भी स्वभाव हो, जिसने परमेश्वर के स्वरूप में होकर भी परमेश्वर की तुल्य होने को अपने वश में रखने की वस्तु न समझा, वरन अपने आप को ऐसा शून्य कर दिया और दास का स्वरूप धारण किया और मनुष्य की समानता में हो गई और मनुष्य के रूप में प्रकट होकर अपने आप को दीन किया और यहाँ तक आज्ञाकारी रहा कि मृत्यु, मृत्यु, हाँ, क्रूस की मृत्यु भी सह ली। इस कारण परमेश्वर ने उसकी अर्थात महान महान भी किया और उसको वह नाम दिया दिया कि जो सब नामों से श्रेष्ठ है। बहुत धन्यवाद। तो हमरे यहाँ पविल है, यीशु, यहाँ पौलुस लिखेला, जैसन यीशु मसीह कर स्वभाव आहे, तोहरे मन कर भी स्वभाव ऐसने बनो का कहे के कहेला। तो कैसे यीशु मसीह के छुटकारा देने वाला परमेश्वर है के? आदमी के ऊपरे भरोसा, उ तो नासवान आदमी है के, ओकर ऊपरे भरोसा कर ले कोनो फायदा नहीं नखे। हमरे के भरोसा करे के चाहिए तो परमेश्वर के ऊपरे भरोसा करे के चाहिए। उ कोनो दिन तो के नहीं छोड़ी, चाहे जीवन। मत्ती 28 कर 20 में का कहला? "देख, मैं जगत कर अंत तक तोर संग आओ" कहला। से ले यूहन्ना 14 कर 1 बाद में ये भी बात कहला कि "तोर मान व्याकुल और घबराहट ना हो का। परमेश्वर में विश्वास करिसला तो मोर ऊपर भी विश्वास कर।" कि यीशु मसीह यूहन्ना 14:1 पाद में कहला। हमर मन के विचलित करे नखे, हमर मन के घबराए के लगी शैतान दुनिया में कई बरन से संकट डाली, विपत्ति डाली, लेकिन हमरे के भरोसा एकदम कायम रखे के है, एकदम मजबूती रखे के है। से लेकिन परमेश्वर के काम हमरे के जब सौंपल जाएला, सेखन हमरे अपने बलबूते से भरोसा नहीं करब। नीति वचन 3 कर 5-6 में कहेला, "तू अपनी समझ का सहारा ना लेना, वरन संपूर्ण मन से यहोवा पर भरोसा रख के उसी को स्मरण करके सब काम काज करना, तब वह तेरे लिए सीधा मार्ग निकलेगा" कह के कहेला। तो कोनो काम के भी जब करब तो निश्चित रूप से परमेश्वर के याद करते हुए करब। निश्चित रूप से हमार लेकिन सफलता कर डहर खुलेला। से लेकिन हमरे के जकरिया 4 के 6 पद में कहेला, "ना तो बल से, ना ना शक्ति से", लेकिन केकर शक्ति से? पवित्र आत्मा के शक्ति से संभव हुई, पवित्र आत्मा की शक्ति से। सेला इस समय अंतिम जगत में हमरे के सहायक लेकिन पवित्र आत्मा है। हमरे के दिन और रात पवित्र आत्मा हमरे कर जीवन कर अगल बगल मंडरते है। चले पवित्र आत्मा के हमरे मंगाब, पवित्र आत्मा के सहायता हमरे के मंगाब, तब वो का करी? हमरे के सहायता देवी। क्योंकि फिलिपी कर 4 कर 13 पद में हमरे पवी लकी, "जो मुझे सामर्थ देता है, उसके द्वारा मैं सब कुछ कर सकता हूँ।" और सामर्थ देने वाला पवित्र आत्मा सामर्थ ईश्वर है के। इसलिए हमरे उकरे ऊपर भरोसा करब तो निश्चित रूप से हमरे का करब? हमरे जीत हासिल कर सकब। तो आज कर सबक पाठ हमरे देखिला, बीज की तरह मरना। और जब तक हमार इच्छा के, हमार इच्छा तो पापी स्वभाव इच्छा है, ये इच्छा के मोरक निश्चित है, तभी पवित्र आत्मा परमेश्वर हम उठाए कर, मतलब दुख के साथ यीशु मसीह कर पाछे चले के वाला मन के दुख भी सहे पड़ी और प्राण देने तक, जान देने तक हमरे दुख के सहते हुए विश्वास में बन के रहा, तभी हमरे जीवन कर मुकुट मिली। और लेकिन जब हमरे के परमेश्वर जब समस्त मानव जगत में सबके बुलाएला, सब पापी मानवा के आवाज़ देवेला, लेकिन बहुत कम मात्रा परमेश्वर के आवाज़ के सुन पावेना। और हियाँ हमरे देखिला सामुएल, पहला सामुएल कर 3 कर 10 में। तब यहोवा आ खड़ा हुआ और पहले के समान पुकारा, "सामुएल, सामुएल!" सामुएल ने कहा, "कह, क्योंकि तेरा दास सुन रहा है।" हाँ, यहाँ सामुएल एक छोटा बालक है और परमेश्वर उके आवाज देते, "हे सामुएल, सामुएल" कह के। कुदले उठेला और एली याजक के पास जाएला, "का मुके बुला रहीस?" कह के पूछेला। तो "मैं तो तोके नहीं बोला हूँ, जरूर कोनो सपना देख रही हो, जा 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 सुत" कह के वो भेज दे वाला। वही लेके एक बार, दो एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार तक यह लेके बोलाला और कुदली उठाला। लेकिन अंत में वो जैन जाएला कि ये केवल आदमी नहीं बल्कि परमेश्वर उके आवाज़ देते। अरे, वो आवाज़ के वह व्यक्ति सुनेला जे परमेश्वर चाहेला, तो वह व्यक्ति की भैर के सुनाई देवेला। और भीड़ माझे भी कई बार आवाज़ एक ही व्यक्ति सुन पावेला। परमेश्वर का अगुवाई से, परमेश्वर का नियंत्रण से ही सब कुछ होएला। जेके चाहेला उके आवाज़ सुनाई देला। लेकिन इतिहास में हमरा देखब तो परमेश्वर आमने सामने बातचीत करत रहे, आमने सामने बातचीत करत रहे, आवाज़ देते रहे। जैसे आदम बारे में हमरे देखब तो आदम और हवा मन इतना सुंदर बगीचे में रहत रहे, जो जे दिने वो मन गलती करला, पाप करला, ओकर पछे आवाज़ देला, "हे आदम, हे हवा, तोहरे मन कहाँ है?" वो मन के उत्तर देवे, वो मन उत्तर देवे ना, "हमरे मन तोर आवाज़ के सुन के मने बारी में छिपल है" कह के उत्तर देवे ना। कितना दुख कर बात हलक उ दिना। आज परमेश्वर यह लेखे सबके बुलाएला, हे मोर छुआ, तोहरे कहा हा, मोर पासे आवा कह के बुलाएला, लेकिन आवाज़ उकर कम आदमी ही सुन पावे ना। यहाँ सामुएल उकर आवाज़ के, परमेश्वर के आवाज़ के सुनलक और जैन पावेला ई परमेश्वर बुलाथे कह के। तो पवित्र आत्मा एखन हमार बीच में आहे, ई हमरे के सब समय अगुवाई करेला। हमरे एक ठो गीत गावेला, हे प्रभु तोके मैं याद करो ना। हमार सृजनहार पालनहार परमेश्वर, तोर दया और आशीष अनुग्रह कर लगिन धन्यवाद कर ले प्रभु। आज हमरे के एक बार फिर से तोर वचन के इस सबत पाठ के माध्यम से हमरे अध्ययन करे जाती अवसर दे से ले धन्यवाद देविला। हमरे के एखन समझ बूझ ज्ञान देबे पवित्र आत्मा, ताकि हमरे तोर नाम के महिमा कर सकब। हे प्रभु, हमरे पापी नादान मानो है कि हमर पाप बुरे गुनाह अनगिनत है, क्षमा कर दे, पवित्र कर जैसन तो पवित्र रहिस। हमारी इस विनती की सुन, उद्धार करते यीशु के नाम से मांगेला, आमीन।